साहेब। हा रा। दंडार करेन आय कोनी। कोनी आय। फुकटेम आय कोनी। हा। हा। हा रा। छोरा रे तो 10 रुपया दणो वेनी। बराबर। लोक रातमा सोय देरे तमेन। देरे छ, देरे छ। तमार थुतरा देखन देरे कोनी। हा। तमार गण देखन देरे छ। बराबर छ। भजन काई बोलाची? काई बोलेर छ? मार याडीर भजन बोल। हा वा। तार बापेर भजन बोल। बराबर। याडी कुवारी रे। आणि हो। काय आडवा मोठी? हा, पाणी पिवा, चाया पिवा, पण ती फेरी वे। हा, जाओ, जाओ। अरे, पाणी खायनी। वा, वा। पाणी खायनी रे, पाणी पियनी। वा, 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 वा। अबे पाणी नींदरेनी रे नायका। हा, हा। गडी बरा गडी सोयनी। नाही मज खाणे, नाही मज पिणे, नाही मज राहणे भूषणाचे। हा, हा, हा। ही मार बाप झाले। बराबर छ। हा। हा, नी रे। वदन तारी याडी फेट्या कतरा मीटर लायो तू? 9 मीटर लायो। फक्त? हा। अबे मार याडी फेट्या देख। देख। मार याडी जाड कवडीक छ। कवडीक छ। हा? हा। मार याडी फेट्या देखो काई? कवडाक छ। काई 9-10 मीटर छ काई? हो नी। अरे दिरो घाघरो लाओ गेलेला। करण आणि हा बा। मार याडी फेट्या देखो काई? कोनी देखो। कवडाको छ? कवडाक छ। धरतीरो घाघरो। लाई पेरे ना। हा। हावरा। नाजुक याडी चा भरी मंडाळी मा। हा, हा। पण आदो ढुंगो। वगाडो रे नायका। कधी आदो ढुंगो वगाडो। अब तमारी गामे ना? हा। हा। अनिल? हाव। तार वय कतरी छ? 38 वर्षेर वय छ। प्रत्येक गामे रीत कुचुमा। हा, केदा। रे, रे, रे। घडी रे। ध्यान काढो, ध्यान। हा। आणि हाव। तार वय कतरी? 38 वर्षेर वय छ। बरोबर। हा। तमा दोई जणा जर झगडो वेगो। वेगो। तो असो जुनो डोकरा जान ती बात करते नी। हा, समजा नाकच। कसं बे तू छोरी मारू करी? हा नी, हा नी। कोण आहे छोरी? हा, कामेती काम कर। कामेती काम कर। बराबर। हानू प्रत्येक गामे रीत छे। छ, छ, छ। बुडे बुडे मनक्या। हा नी, कच नी। कचच नी। हा, कच। आपण वर मानाचा। हा नी, हा नी। आपण नानक्या मोठे ना? हा, समजावचू। नायक रो डोकरा रो कोई तरी कच। हा, कच। बापरे, वरून कोण समजाव? हमारा कमी गोंधळ कुठे? हा? म्हणजे का? अब आठ जणी डोकरी डोकरा हिस्सा मेले। हा। लोकून मालमच छे। हा नी। मोठ्या मनक्या रिसा के कोई कच। बराबर। कल्ले ठटवे मेले दोई। हा। डोकरी बोले डोकरा दी। डोकरा बोले डोकरी दी। आठ जणे कल्ले ठटवे। हा। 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 पण डोकरा केला सावा 10 एकर कमान काय फायदा पडो? आता छे भाग लागो। ई टाइम काही रिचार्ज केला। हा नी, हा नी। 70-80 वर्ष डोकरी बोलरी कोनी। हा। हा, बोला मत। आणि एक काम कर सरदार। काय? प्रत्येक बाई छोडेस मत। हा। कहा करण पूछ मना। कहा? अब या मोटी आर कोई बुडी छे। हा। युट्यूब चालू इकडे भाई। हा। हा। अब तम 10 रुपया न दिने। दिने। तो तमार आवल्या, तमार नात्या पोत तमेन गाळी दिये। हा। पण पिचकारी पण 10 रुपया दिने। याडी कुमारी रे। गजब गजब दो। हा। उष्णा जरी काय उष्णार काय मामारी काय कोनी। हा। आज ये तो सवाल दीजो। हा। पण प्रत्येक जणी दो। हा। येर कारण छ। काई छ? ये म तो भजन बोलन ले चलो जाई। हा। पण ये युट्यूब की मार दादी देख 100 रुपया देरी। बराबर। मार काकी देख उठे विश्वास देरी। हा, हा, हा। आणि देखे मरे नंतर बराबर। दो, बराबर। मा सारू कोनी। हा, हा। ये सारू दो। बराबर। खर बात केना छू म। बराबर। लागेती खर्च कराचा। हा। अब आते माहिती। हा। एखादी मूर्ती गमा जाय। गमा जाय। ये युट्यूब में दिखाय। दिखाय, दिखाय। उदे झंडा कन मार काका बैठो। हा, हा, रा। उदे हसरो। हा, हा। आणि देखिए। बराबर छ। तमी नीचे ही करो मत तमी को। डोकरी डोकरा बोल रे कोनी। बोल रे कोनी। मा अचानक फरतो फरतो को। हा, हा। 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 काय कर भाई, बोल तू। काय बात बा? हा, नी रा। डोकरा बोलेन डोकरीती। डोकरी बोलेन डोकराती। पण डोकरा केला हुड तारी आता कमान काय फायदो केला। हा रा। आपण मावरेन चल जारो। चल जारो लागो। हा। हा। तरी डोकरी केरी कोनी किन काय करायची? हा नी, हा नी। मेल जाती। हा बा। हानु केरी कोनी। केरी कोनी। डोकरी कलठा डोकरी। हा बा। हा। हा। पण बोलन जाऊ। बोलन जाऊ। हे नाही। हे नाही। जाऊ, जाऊ। आमा थांबू नये। का काय हो? अरे, आता कमाल काय फायदा ते? व्यर्थच केला। हा नी, हा। आम्ही एखादी मठ पकडून केला मग। बराबर। आणि कधी जाण मर जाऊ केला। हा, हा, हा। तरी डोकरी के। के नी, के। किम काय करे मेल जाती। हा नी। आताच वाट देख रोई। बराबर। बोली जाय कर। हा। पण डोकरी बोले। हा, हा। जाय गेला बोले नी। हा नी। लेल धोतीन निकळो। निकळो। डोकरी कळगो। हा। आप चलगो कला मार वेला बचा। हा, हा, हा। ये तुका खूपच आयडिया छ। हा नी। ये तुका आयडिया देशेम केली। छे, छे। काय आयडिया छे? मनाई डोकरा। मनाई? हा। डोकरा। हेर बोली कोनी? हा। पण मग तुका आयडिया बघ। काय आयडिया लगाई? हा। काय आयडिया लगाई? गाना बोलाई। डोकरान काय? बरोबर बोलो। कोणचं गाणं बोली? डोकरा निकळो हानु। निकळो। आणि बोली की। काय कचा? परदेसी, परदेसी, तू जाना नहीं, तू जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। वा, भयानक गाणं बोली बा डोकरी। आयडिया तो। हा नी, हा। हा। डोकरा गेला जंगो साहेब। हा। काही नाही। हा नी, हा। पण एक गाणं घोटो भरून निकला। हा, हा। आजी शाळेकन चलो। चलो गो। डोकरी गेला। हा। अब रिशे माव कला का घोटो आई नी। हा। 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 अब आई निकला। हा। दुसरो गाणं वटाय। वटाय। हा। काय कचा? हा। काय कचा? जाते हो परदेस पिया। जाते ही खत लिखना। बराबर। चिठी तरी लगेच कला। हा। हा। डोकरा गेला आपण ज्यादा जो कला। हा। अक्षरण फायदो। छेई कला बाबा। डोकरा की बोलो। काय का डोकरा? तू जब जब मुझको पुकारे, अरे कुमारी रे। रावण काय नानक्या मनक्या रे? ए, मोटो मनक्या रा। हा? हा वा। कलास कत भयो? हा, कता। मानेजेर भलो छ? नी मानेवाळे धिंगाणा छ। हा। हा। तमेनी मालम छ रामायण? हा वा। जना लक्ष्मण अनु रेस पाडो। पाडो, हा। पेस पाडो नी? पाडो, पाडो। काई कहू? काई को? हो जाई। हो जाई। काई बी जाय चालच कला। पण रेषेर बार जायच मत कला। हा। हा। रेषेर पर पगच मत मेले। हा, हा। कोनी काई? हा, नी कोनी। पण हुशारी करे गरज छे काई? छे नी, नी। किती हुशारी? काई किती? काई किती? काई किती? हानले हानूच पग मेले। पग बारच मेली। हा। हा। वर बटा ले कोनी? हा? हा, होतच मग। हा? तरी मग को जाऊ दे रे मामा, जाऊ दे। हुशारी किती बटाले जाव छे? बराबर छे। हा? हाव रे। आणि वो छोरी। काई छे? सीतान वटायला लगाई। हाव रे, हाव रे। मना लोक लके वासनेच्या संगे जाऊ नको मना। कसे झाले हाल रावणाचे। हा। हाव रे। जरा हा? विश्वामित्र लोखंडे चढाचा वो 60,000 साल तपस्या कीदो। बराबर। आधे घंटा मा हर गारे वगैरे आने। हाव रे, हाव रे। अरे गो, अरे रे। मनच काई छेनी, सेज भजन बोलेवा छा। हा। कोनी काई? हा, नी, हा। मग चार 10-20 मिनिट ज्यादा ले जाऊ। हा। तमार तांडेर मनक्या छू। बराबर। हानू समजतानी। हा। आजो, आजो। हा। दयाळू भजने भाऊ। आजो, आजो रे। हमारी भजने भाऊ। हमारी खबर है। जय सेवालाल। सुभाष नागा। हा। खरंच मस्त रो। हा, बरं। बगाडी वर हातेम छे। हा, हा, हा। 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 मुंदेर लोक सीते वेजायो। बराबर। बरकार, बरकार बंद वेजाय। हा, हा। हा। हा, बरं। खरं? हा, बा। वर खेळ केले दी नको रे। हो रे। खेळ दे। हा। रगे, रगे, रो। भक्कम लोकून इंग्लिश आवच। हाव नी। इंग्लिश आवच। एक साधा मनक्या। हा। आणि 2000 से काही इंग्लिश बोल रे। बोल रे। आणि बोलतो बोलतो हसत। हाव नी। येन काही कळे रे। हा, हा। हाव नी, हाव नी। येन काही कळे रे। कळे नी। हा, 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 करी जोरे हसत। हा। हा। बोलतो बोलतो हसलं। बराबर। कोई बात नाही, तो हसतच आहे. हा नी, हा नी, हा। हा, हा। हा। येन काहीच कळे नी। हा। ही मदती ज्यादा हस। हस, हा। हा। असेल जे। हा। अरे बोस। हो। जना वो पूछे। आणि हा। पण वो इंग्लिश बोले, वो पूछे। पूछे। हा? हा। नी रे भिया के लागो। हा नी। हा? हा नी। तू पिवर धोती अंगठा बादल दिसावत के लागो। बराबर। आणि हम इंग्लिश बोलाचा के लागो। बोलाचा के लागो। हा? हा नी। आणि थोडसे के हम हसाचा के लागो, तू खूपच हसीची के लागो। हा नी, हा नी। हा? हा नी। तम हा। हा, तम इंग्लिश में ढेर बोल रे तो के लागो। हा। पण गोरमाटी में हस रे तो नी के लागो। बराबर। आवनी, आवनी। सेवा सेन कळेनी। कळेनी, कळेनी। खेळ वेगळो छे। हा, हा। रगे रगे रोई डाले तो। वा, वा, वा। भगवानेर खेळ केलो छे। हाव रा, हाव रा। बगला रोई डाकत गोको। आहे गजब तारी कळा रा। पोसे वाळा। अजब तारी कळा रा। जमेनी रे बाबू। जमेनी रा। हा। हा। जैशा परी ठेवे, तैशा परी रावे, कौतुक पावे संचिताचे। वा, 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 वा। जसो पण रकाडेल छ। ओसो रकाडा छू। हा। हावनी, हावनी। मी तो अनिल। हाव रा। जमेनी रे भडा। जमेनी, जमेनी। हा। हा। काही नानक्या दशा वच काही। हावनी रा। हुशारी केले तो। काही दशा वच। काही दशा वच, हुशारी किदे तो। वच। हा? वच। काही वचा? पण कमवू तो? मा मरी जाव। न कमवू तो? बाप कुत्ता खाई जाव। हा। हा नी? वच। हा बरा। वच। हा। रात कसेन सावी? कसेन सा? वरस सब। हा। हावनी, हावनी रे। हा। दी जणा लकडार पाटी काढ रे। काढ रे। दी जणा। हा, लकडार पाटी काढ रे। आप सागवाने लकडार पाटी काही चौक्याम काढत? काढे नी। एखादी आसरेम काढत। हा। मोठाम किंवा खाळ्याम। खाळ्याम, हा। दी मोठ्या हजार पाटी काढे काढे। काढे। आणि भूक लाग केला। हा। खुटी ठोक दिली। हा। आरा काढले रे। काढले रे। आणि पाटी खायला चले। चले गे। हा। हा। लकडाम खुटी ठोकत। हा, हा। बाटी खायला न जाव तो एक वांदर किमेती आयो तो। आयो तो। वो लकडाम बेसगो। हा, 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 हा। खोट व्यक्ती हनु। हा, नी। हा। हा। अब बेसगो तो बेसगो। बेसगो तो बेसगो। कच बेसेल नी। हा। बेटो बेटो खुटी काढा। काढा। लकडाम पीठ पुतळी अटकी। हा। अब आंगे वात दी पोट्या रे। हा, नी। जवान रे। हा। चाल कला थोडे पाटी काढा, बस सशा मशा मार दिया कला को। बराबर। पण दी तीन कटरा लेना आयो। आयो। हा। वांदर केला आजी मारत करणारे नाही केला। हा। त्याला आपण 10 हजार करा। बराबर। कोण धासे दस पुतळी। हा। तू आप तमेन धासे दू। हा। हा नी, हा। सचिया देख ले, काही मुजोर वांदर से भागला। हा नी, हा नी। कतरा मनक्या दिसार बाद में लकड़ा पर हांगरो मुजरो। हा, हा। धागे दी रे हांगरो पण पुतळी वर जाय दे। हा नी। हा। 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 सचिया केला। हा। छोड कतरा कतरा। छोड कला। सियारी कतरा छूटे। छूटे। आम मोर कला। हा। आप बचू निकला। बचू निकला। मारो झटको। मारो। आते हातात मेलगो। हा। हाणून निकळलो। बराबर। हा। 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 डायरेक्ट बिटरगाव। बराबर। हा। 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 और सोबती सोबती मळे। मळे। अरे काय केला? काई केला असे? तमेन काई मालूम छी? काई मालूम छी केला? अबे फॅशन सगळं लागली। सगळं फॅशन केस होत चालले। हा, वा। डायरेक्ट भीतर जाऊन केलं। हसेल लगेच जास्त। हसेल। आणि हा, येम लागली रिकामी। हा। शंकर सवाई राठोड नाईक। बिटरगाव कोण? 100 धरा। 100 धरा। येदो समज चालू विषय 51 रुपया बहुमान मिळाले, याबद्दल धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। कारण आणि हा बा। अब ये गामेमा 15 सालेती आरो छु। हा। मार गिराईक ओतराच। बराबर। केर घर जाऊ छु, केर घर जाऊ नी, असो काई छे। हा, हा। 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 पण मनक्या मनक्या जळच। बराबर। तू बायला कानी काटणी। हा। आणि बाई असं दिसायचं। दिखाय। येई जळच, बहिणीन के बी। बहिणीन के जळच। कुकरन काई? 10 एकर वावर रोको तो दुख वाटी नव्हतं। हा। गळेवर पतडी बघितलं दुख वाटेल। हा। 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 एकच वाते जळो छो। कोणस वात? आंगेवाळा बाई लटा लांबे रेणो। हा। ये राखून रेणो। बराबर। कोण काळे वांग देखत। हा। म्हणजे शेती प्यार चीज से लटा। लटा। काई? नाम कधी? हा। तर हमारे चालू विषय पर इंदल राठोड, ये याडीरो नानक्या जमाई। हा। रेवाळ दराटी। हा। कोंदोज पगेती तारीख साजे। हा। नेहमी दराटीन जाऊ छू। हा। वो दराटीत पगेती। हा। मन यवतमाळ जिल्हा अध्यक्ष पद मळो। बराबर। आप खासदारकीन हुबरेता, आमदारकीन हुबरेता। हा। पण मार परिस्थिती छे हुबरे। हा। 1000 रुपया बरकाऊ करू छू। हा। नाही तर संजय राठोड विरुद्ध मार फारम लागेल। हा। हा। मग ओर बुटेल पालिश बकोनी मन। हा। ऊ 4 कोटी रुपया खर्च करिये। हा। मन चार पोस्टर लगाणो कोनी बा। बराबर। दराटी पगेती। हा। ई अध्यक्ष पद मळो। हा। दराटी बरेचसे लोक छात। हा, हा। मोहन महाराज छ, अंबर महाराज छ। हा। एमन सेन मालम छ। बराबर छ। ई कृपा। हा। वसंतराव के दराटीतीच हुई ती। हा नी। वसंतराव नागेना। हा। दराटीतीच हुई ती। बराबर। आ वोडा पत्तो मन छे नी। हा, हा। पण मार पुरता मन पत छ। छ, छ, छ। दराटीती। हा। आणि पेलो कायदो काढतो वसंतराव नाईक। नाईक। दराटीती। हा वा। होईल त्याची शेती। राहील त्याचा घर. राहील त्याचा घर. वा, वा, वा। असो पुण्यवान गाम छू। हाव नी, हाव नी। आणि ओतेवी जमाई। हा। 51 रुपया दिनो जे धन्यवाद मानू। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद मानू। हा, हा, हा। कारण अनिल, हाव रा। काही काही वात के छ, काही काही समजले छ। समजले छ। इशारो देन चलो जाऊन छू। हाव रा, हाव रा। ज्ञान केन केन आज कोण देखा। बराबर छ। ज्ञानच केरे छ नी? हाव नी, हाव नी। हा? हाव नी। आबाल केरे ते। हा। वसरीत पाणी आडे आलं। बराबर। हे काय तार म्हणे ती छ? छे नी। हाव नी। अरे आज माहेर वात छे। काई छ? दारू हातर, दारू हातर। हा। दारू कतराचा? पेटेमा। पण बुद्धीन पागल करायचं। पागल करायचं। हाव नी। बुद्धीन पागल करायचं। पागल करायचं। दारू तो आतरच। हाव नी, हाव नी। पाणी आतरच। हा वा। आतेरी पाणी पडच। बराबर छ। हिचं वसरी। हा वा। हिचं आरिया। बराबर। रातच पाणी रच नी। हाव नी, हाव नी। आतेर पाणी ऊपर चालरो छ। बराबर छ। ही त्रिपुटी। हा वा। येर काही गणित करेची। काही जमेनी। गणित फक्त रेरच छ। हा वा। रेर गणित करा, कशेक रेर। बराबर। ही तो ऊपर आन दिनो तसे ना। हाव नी, हाव नी। तारच वसरी बांधो देखले। कोनी, कोनी, कोनी। पुरे देशेर वसरी बांध नाको। बांधो, बांधो। तू रेर शिक आब। हाव नी रा। ये लकाडीची कु। कु। 100 वर्षाम छे। हा। करा दिने वाया। हाव नी। बस कुळे लोकन कोण कळे नी काय? वा रे वा। हाव नी रा। खरं? हा, हा। मन भारी वात आवडे। बराबर। म्हणून डर लागायचं। हा। हा। हाव नी। कारण काय काय केर छ? काय काय समजले छ। हा। हा। अब तमेनी मालम छ। काई? ये गामेर माई। हा। मग 15 साले ते आलो छु। बराबर। ये गिराई। हा, तारच छ। अब ये गामेर मोठ दुकान दिली समजा। हा। वरकन सामान काय केलं? ए, मोठ दुकानात किनले ती सामान। होता तीच। हा नी। पण एखादी जळ्यावरच। रचच नी। मुंडा काय टपरीस लगा ना। हा, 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 हा। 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 3-4 हजार आहे। हो, सामानच कतरा। हा, हो। या जमान्यात सामान 3-4 हजार आहे, काय काय आहे? ए, 3 किलो शेंगदाणा। आधा किलो तेल। हा। मग पुडी गिरी। हा, नी, हा, नल्ला पुडा। हा। हा। पण जे 5 किलो सागरिया, हा। 10 किलो तेल, हा। वो आतमरेन जाय काय? कशाने जाय? वो जाव जुनं दुकान। हा, मोठ दुकान आहे। ही केला को साव नवीन दुकान लगा, बाद में गिराईक होतं जाव। हा, नी। नवीन दुकान आहे पायांचा। बराबर। हा? हा। पण गिराईक जावा? होताच। हा। हा। ये दुकान बंद पडे सब लगाय। हा, हा, हा। हा। हानू पडी गेला ये दुकान बंद। हा। हा। पच काय किदो? लढाई केले तो लोक आचो गेली गेला। रिपोर्ट होच करा। हा। हा। रातेर 12 वाजता उठो। उठो। वो दुकाने मुने 1.5 किलो हांग। हा? हांग्या। हा, म्हणजे गिराईक न जायच्या। बराबर। हे हांगणे करणार एवढी आवाज करा। हा। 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 वो दुकानदार हुशार। हा। ओळख लिदो। ओळख लिदो। 25 सालेर दुकान चालरीच कला। चालरीच कला। आज हांगे। हा। म्हणजे टपरी वाळो हांगो कला। बराबर। हा। ओळख लिदो। हा। फेको कोनी? फेको कोनी? हा। पशी भरण गला नाक दिनो। नाक दिनो। पशी भरण कुकू नाक दिनो। नाक दिनो। आणि दी उदबत्ती? बा दिनो। हा। हा। लोक आवा। आवा। देव सगळं झोकलं। झोकलं। आजी सामने ले जाव। हा नी रे। आपण गला कुकू झोकायचा नाही। हा नी, हा नी। आता बोला रे। हा। आणि झोकलं। हा। आणि नारळ शेला। हा। आजी नको नारळीला एक नारळ फोड। फोड। आणि चले जा। चले जा। ही केला हांगणी जमीन भागला। हा। रातभर हांगई बी नाही। हा। तमार गिराईक छेई। हा, हा। हा, बरा, हा, बरा। गरम बोल जाऊ छो। बोला। मा नानक्या जगेम भई कोनी। छोरी केरी छ। हा। कुंवार छोरी। केरी छ। मा नानक्या जगेमा। भई कोनी। तार भाईरो मुंडो मा। देखी कोनी। तरी छोडाना। गोळी माराय जोरे रा। हनु केरी छ। केरी छ। अन छोरी कतेर छ? कतेर छ। हा? हा। कोण पूछो मा? पूछो। ए बाई, तू कतेर छी मग? कतेर छी। वेलो? हा? मा राजा घरेरी छोरी छो। मग तो देखोच कोनी। हा। बढिया भेटू जी आज। हा। हा। तार भेन सकत नी। आणि हा। तमेन सेन मालम छ। हा। प्रत्येक लोक छेन काई गावडी धोळेवाळ छो। बराबर। एवढी सांड्या कसं कटाळ्या? सांड्या कसं? सांड्याच कसं? हा। हा। गाण्यात सांड्या रच। रचनी। लंगडे लुले तुटके टाके। हा, रच।